हेलो बेबे, सारी बेब्यां ने पहले तो मेरा प्यार भरा राम राम। आज के व्लॉग की शुरुआत कपड़्यां के साथ। देखो बेबे, धुंध बहुत ज़्यादा पड़ रही है और सर्दी भी बहुत ज़्यादा हो रही है और कपड़े भी बेबे घणे हो रहे हैं। जी तो कोनी करदा सर्दी में कपड़े धोण ने, फिर के करूँ बेबे, धोणे पड़ेंगे। कपड़े भी घणे हो रहे हैं बेबे, सर्दी में तो कपड़े भी ज़्यादा होवे, स्याल सूल कोटी काटी घणे हो जे हैं बे कुछ पहरण के, फिर भी के डरणा बेबे सर्दी तै। बेबे ने तो लगा दी है मशीन, लाग गी हूँ धोण। और बेबे कपड़े भी भीगे हैं, ईब लाग गी हूँ मशीन में तै कपड़े निकालण। ओहो, ठंडा पाणी में हाथ लग गया तो जमा ए सुबकी आई बेबे, जाडा ए चढ़ गया। फिर के करूँ बेबे, धोणे तो पड़ेंगे। अर बेबे लाइट भी कोनी आंदी, धुंध में तो न्यू कह दे हैं तार टूट गया, न्यू हो गया, वो हो गया, लाइट भी नी छोड़दे जे बेबे गरम पाणी कर कर के धो ल्यां तो। अर बेबे चूल्हा पे अर हारा में इतना पाणी हो भी कोनी बेबे, इतना कपड़्यां में तो लागे भी ज़्यादा ही है। फिर भी बेबे मन्ने तो धोए घड़े अर मन्ने तो भरे बेबे ठंडा पाणी के तांसले, आवे तो सुबकी है, जाडा चढ़ रहा है, फिर भी बेबे धोणे हैं। कपड़े तो नबेड़ने हैं बेबे, कपड़े भी घणे हो रहे थे। दो दिन तो सोच्या मखा आज नी कल ने धोइए, लाइट आ जाएगी बेबे। तीन चार दिन हो रहे हैं, लाइट भी आंदी ए कोनी। अर बेबे कपड़े फिर ओढ़ण के अर पहरण के कुछ नी रह रहे थे बेबे, सर्दी में इतने कपड़े लागे हैं भी। बाकी बेबे जाडा बहुत चढ़ रहा है, सर्दी में कपड़े धोणे बहुत ही मुश्किल हैं, बहुत ही मुश्किल हैं। फिर भी बेबे धोणे हैं, नबेड़ने हैं, फटाफट नबेड़ दी बेबे। बेबे ने दिए कपड़े नबेड़ बे, सारी बेबे देख ल्यो, जमा है नी बाल्टी ठोक दी है ठाडी धो के ने। फिर बेबे सुखा सुखू के ने, अर फिर मन्ने सोच्या बेबे बर्तन साफ कर ल्यूँ पहला। ज्यांतै बेबे बर्तनां खातर गरम पाणी धर राख्या था, गरम पाणी की बाल्टी भरी, अर बेबे मैं तो लाग गी हूँ फटाफट फटाफट बर्तनां ने धोण, क्योंकि नी बेबे गैल्ले तो ठंडे हाथ हो रहे थे, हाथ सिक जेंगे अर बेबे गैल्ले बर्तन साफ हो जेंगे। क्यों बेबे बर्तन तो नी गरमे पाणी में धोए, इतना तो बेबे हारा में कर लिया था। इब बेबे कपड़्यां इतना तो होवे कोनी, इब बर्तनां जोगा तो हारा में हो गया। इब देख ले बेबे, ना मन्ने मुश्किल लाग्या करदे बेबे बर्तन धोणे जाडा में, क्यों नी बे गरम पाणी बर्तनां जोगा तो आपां कर ए ल्यां। मन्ने तो नी डर सिर्फ कुर्तियां तै लाग्या करे जाडा में, क्यों बेबे इतना पाणी गरम होवे कोनी। फिर बेबे देखो इब गैल्ले हाथ सिके हैं अर फटाफट धो दूंगी। जमा ए बेबे जाडा चढ़ रहा था, कपड़े धोए थे जब, अर इब है नी बर्तन धोंदे होणे तो जमा नी हाथ से सिक गए, जाडा ही उतर गया। बेबे काम बहुत होते हैं सर्दी में। फिर है नी बेबे, सब तै ज़्यादा तो है नी सर्दी में बर्तनां का अर कपड़्यां का हो बेबे, क्यों कपड़े सर्दी में पहरण भी ज़्यादा जा, गर्मी में तो है नी बस एक ही ड्रेस पहरां, वा रोज की रोज धो द्यां हां ना, गर्मी में मुश्किल होंदी। सर्दी में तो बेबे कोट, टोपे, जुराब, जूते, स्याल बेबे जितने पहरां सर्दी में इतने थोड़े। अर इब तो कै दिन हो गए जमा ए ज़्यादा सर्दी पड़े है। मैं तो है नी कई कई पहरूं हूँ बेबे, नबेड़ दिया मन्ने बर्तन बुर्तनां का, कपड़े कुपड़्यां का काम नबेड़ के ने बेबे, इब मन्ने ले ली है मशीन, बैठ गई हूँ मशीन पे। बेबे कई ए दिन हो गए थे, एक कमीज काट के धर राख्या था अर सोचूं थी आज नी कल ने सिमिए, आज नी कल ने सिमिए, न्यूए सोचे जाऊं थी। फिर बेबे आज धूप तो काढ नी राखी है, थोड़ी बहुत ही बार धूप में बैठ जा रे। आज तो बेबे जमा ए जाडा है, फिर मन्ने तो भीतर कवाड़ बंद करके ने मशीन लगा ली। अर बेबे मशीन पे है नी लाग गी बेबे मेरा कमीज त्यार करण। बेबे मैं तो अपना आप सिम्या करूँ मेरे सारे सूट, क्योंकि बेबे है नी, मेरे है नी किसे के सिले होड़े पसंद कोनी आंदे। अर मन्ने तो लागे बेबे सारी ए बेबे सिमदी पावेंगी, कोई बेबे इसी नी है जो आज का जमाना में सूट नी सिमदी। 100 में एक आधी ए बेबे रह रही है जो है नी सूट नी सिमदी। तकरीबन बेबे 100 में तै है नी 80% बेबे तो सूट सिमे ही है, 100% में तै 20% रही पावेंगी। क्यों बेबे ना तो पसंद आंदे, अर बेबे मैं तो देखती से बचे, अर मैं काम पाया रहे, अर मैं बेबे न्यू हो जे भाई अपना आप सूट सिम लिए, पहर लिए। बेबे अपना आप सिम्या करूँ। मेरी बेबे जौन सी बेबे मेरे गैल जुड़ रही हैं, एक आधी बेबे ने नहीं आंदे, वे भी बेबे तेरी मेरी वीडियो देख के ने सिमण सीख लियो बेबे, कुछ भी मुश्किल नहीं होंदा, सारा काम आसान होवे है। अर जे सिमोगी तो सिमण आ ए जाओगा। मैं भी पहले तो न्यूए सोच्या करदी, मखा कुकर सिमे है, अर इब बेबे मेरा पसंद ए कोनी आवे, इतना मैं खुद सिमूं नी नी, दूसरा का हाथ लगवा ल्यूं नी सूट पे तो मेरा पसंद ए कोनी आवे, पहरया ए कोनी जावे। ज्यांतै बेबे मैं तो अपना आप पे सिमूं अर अपना आप पहरूं बेबे, दोनों काम हो जे हैं, सिलाई भी बच जे और काम भी पाया रहे। अर बेबे सिम्या करो बेबे, जे है नी ताम वीडियो देखदी रहोगी, जब भी मैं मेरा सूट सिमूं नी, जब भी मैं काटदे होणे भी वीडियो गेरदी रहूँ। और सींदे होणे भी गेरदी रहूँ बेबे। बाकी बेबे तामे सीखोगी तो आए जाओगी, फिर बेबे जे देखो ए नी गी तो कुकर आओगी। अर बेबे है नी सूट नै तामे इब पूरा तैयार करके भी दिखाऊंगी, अर बेबे गला भी दिखाऊंगी, अर बाजू भी बेबे थोड़ी बाहर तो लागेगी, ज्यांतै बेबे मन्नै थोड़ा डिजाइन घाल्या है। ले बेबे, मन्नै है नी नेड़ै लाए दिया है, बस थोड़ा ए बहुत रह रह्या है, इब तामनै दिखाए दूंगी। अर देख लियो किसी मन्नै बाजू बणाई है और किसा मन्नै गला बणाया है। बाकी बेबे मन्नै तो पसंद है, थारा मन्नै बेरा नी बेबे थारै पसंद आवैंगी के ना। थोड़ा बाजू ये शरारा सी बाजू चल रही है नी, ये सल सी घालण लाग रही हूँ, ज्यांतै बेबे बाहर लाग गई थोड़ा हा, मतलब बूट गल करया था मन्नै, उसमें थोड़ी आगे भी सी बणाई है, ज्यांतै थोड़ी ही देर लाग गई फालतू। बेबे डिजाइन में तो नी थोड़ी देर फालतू लागे है, बे आपां सिंपल सूट सीवां नी, वो थोड़ा जल्दी सींजे है, ज्यांतै बेबे थोड़ी बाहर लाग गई। अर बेबे देख लो जमा है नी, मन्नै तो इब सीम कै नै तैयार करे दिया है और एक साइड धर दी है मन्नै मशीन। इब तामनै दिखाई दूंगी किसा सीम्या है। देख लो बेबे, इब मन्नै उल्टा है यू कमीज, इब कर लूंगी इसनै सुलटा अर तामनै दिखाई दूंगी। देखो बेबे, कर लिया है मन्नै सुलटा। देखो बेबे, ये थोड़ा बेबे लागेगा, हम धूप सी काढ़ेगा, आराम चलना सा हो गया। देखो बे, यू है गला, बूट गल पर थोड़ी वी शेप सी बणाई है बेबे। अर देखो ये है बेबे बाजू, इनके नीचे तो मतलब 2.5 इंच की लगा लो, 3 की, मर्जी वे जितनी इंच की लगाओ, बाजू लाग रही है। और ऊपर है नी जो शरारा सा लागे वो लगाया है बेबे। इसमें थोड़ा है नी कपड़ा तो फालतू लागे है, फिर बेबे सुथरी लागे है। अर एक आधी बेबे नू करे है बेबे, ऊपर शरारा शरारा सा लगा दे है अर नीचे बेबे लगांदी कोनी बाजू, वे सुथरी कोनी लागदी। ऊपर ना पे हाथ करां हां नी तो बेबे भूंडी लागे। देख लियो बेबे, जमा नेड़े तै दिखाऊं हूँ, यो है गल और ये है बेबे बाजू। देख लियोगी बेबे, पूरी ध्यान तै देख लियो। देखो बे ये बाजू, बेरा नी भी किसी लागेगी मेरी बेबे नी, इब दिखा हाथ में घाल के भी दिखा दी है, तामनै जमा दाऊं दिखा दूंगी। देख लियो बेबे, ये हाथ में मन्नै घाल के दिखा दी, मैं पहरी के दिखा दिया बेबे। यू गल देख लियो, और ये है बाजू बेबे। ये नीचे देखो आधी बाजू लगा रखी है, थोड़ी ही अजीब सी कोन लागे बे आपां ऊपर ना ठावां तो। अर एक आधी बेबे ये लगावे है। देख लियो बेबे, यो मन्नै करया है आज काम करके नै सूट तैयार। अगर बेबे मेरा व्लॉग अच्छा लग्या हो नी बेबे, लाइक, शेयर और कमेंट में बताइयो बेबे किसा लग्या आज मेरा काम। बेबे जितना मन्नै काम करया है आज मन्नै वो ए दिखा दिया है। बाकी सर्दी में तो मुश्किल ए हो है बेबे, फिर भी है नी थारे तै दिखा दिया है, पहर के भी दिखा दिया है और सिलते होणे भी दिखा दिया है और काम करते होणे।